मीटा जी मिल्कियत दुनिया जी सभ खां मक़बूल तरीन मैसेजिंग ऐप व्हाट्सएप पंहिंजे वापेदारनि जी सहूलियत खे नज़र में रखंदे वेब वर्ज़न लाइ बहितरीन फीचर मुतारिफ़ कराए छॾियो आहे। जेकॾहिं अव्हां बि व्हाट्सएप इस्तेमालु कंदा आहियो त व्यू वंस नाले फीचर त ज़रूरु ॿुधो हूंदो। हिन फीचर में तस्वीरुनि ऐं वीडियोज़ जी प्राइवेसी ऐं ऐप जी मेमोरी खे बचाइण लाइ मोकिली वेंदड़ तस्वीर या वीडियो हिकु भेरो खुलण बाद चैट मां मुकमल तौर ते ग़ाइब थी वेंदी आहे। बाद में व्हाट्सएप बीटा इन्फो जी रिपोर्ट मूजिबि वापेदारनि जी सहूलियत खे नज़र में रखंदे व्यू वंस नाले फीचर हाणे वेब वर्ज़न में बि दस्तयाब आहे। हिन फीचर जे इस्तेमाल सां जॾहिं को वापेदार वेब वर्ज़न या डेस्कटॉप ऐप ते तस्वीर या वीडियो अपलोड कंदो त उते हिक जो आइकन ज़ाहिर थींदो, जंहिं ते क्लिक करे मैसेज खे व्यू वंस जे तौर ते मोकिलणु मुमकिन थी वेंदो। हिन फीचर जे इस्तेमाल सां वापेदार अहिड़ा पैगाम मोकिले सघंदा जेके हिकु भेरो ॾिसण बाद पाण मुरादो ग़ाइब थी वेंदा, जंहिंसां वापेदार खे हसास ॼाण जीअं पासवर्ड या क्रेडिट कार्ड जा तफ़सील वग़ैरह शेयर करण जो मौक़ो मिलंदो ऐं लीक थियण जो ख़तरो बि न रहंदो। ख़्यालु रहे त हिन वक़्तु व्हाट्सएप में व्यू वंस जे तहत मोकिली वेंदड़ तस्वीरूं ऐं वीडियोज़ जो स्क्रीनशॉट वठण बि मुमकिन नाहे।